सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 7 फरवरी है, 14 तारीख के वेलेंटाइन डे के शुरुआत। चंद्रयान 4 अब 2027 में अंतरिक्ष में भेजल जायत। आम आदमी पार्टी कह रहलक है कि एग्जिट पोल एकदम से साजिश है। भारतीय जनता पार्टी आम आदमी पार्टी के तोड़ल चाहा है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी फिर से कहलन कि अटकाना, भटकाना, लटकाना कांग्रेस के कल्चर रहल है। वो ई भी कहलन कि हम देश के तुष्टीकरण के न संतुष्टिकरण के मॉडल दे रही है। देश देशांतर मगहिया दलान अपन 152वां कार्यक्रम में वसंत पर आधारित कवि गोष्ठी के आयोजन कैल। वायुसेना के विमान मिराज 2000 मध्य प्रदेश के शिवपुरी में दुर्घटनाग्रस्त हो गए। पायलट बाल बाल बच गलन। तिरुपति मंदिर से 1000 गैर हिंदू कर्मचारी के हटावे के मांग उठ रहा है। दिल्ली एयरपोर्ट पर 10 किलो सोना के सिक्का पुलिस कैलक जब्त। अनंत सिंह के जमानत याचिका खारिज कर देवल गेल। अब अनंत सिंह जेल में रहतन। अमेरिका कहलक है कि अमेरिका में अवैध रूप से जे कोई भी रहत ओकरा गोड़ हाथ बांध के ओकर देश वापस भेज दिल जाए। देशद्रोह मामला में बांग्लादेशी हीरोइन मेहर अफरोज के कैल गेल है गिरफ्तार। फिलीपींस में अमेरिकी सेना के जहाज दुर्घटनाग्रस्त हो गए, जेकरा में 3 आदमी के है मौत के खबर। बांग्लादेश में आवामी लीग नेता के घर कैल गेल है तोड़फोड़। गया जी से दिल्ली लेल फिर से उड़ान भर सका है एयर इंडिया के विमान। जदयू नेता महेश मिश्र के खदेर के गोली मार के हत्या कर देवल गेल। वो बेलागंज के चूड़ीहारा बीघा गांव के रहे वाला हलन। मंगला गौली भीर एगो घर में सिलेंडर विस्फोट से आग लग गेल। महाबोधि मंदिर में आयोजित मोनलम चेन्मयो पूजा के आज अंतिम दिन है। आओ अब कुछ खेल के समाचार। पहिलका वनडे में भारत इंग्लैंड के 4 विकेट से हरा देलक। भारत के तरफ से युवा बल्लेबाज गिल, श्रेयस और हर्षित ठोकलन अर्धशतक। कोहली तो पलही वनडे से बाहरे हो गलन हल। रोहित शर्मा भी न चल पौलन। राष्ट्रीय खेल पदक तालिका में 30 स्वर्ण, 11 रजत, 15 कांस्य के साथे कर्नाटक नंबर 1 पर। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।